भर झूठा रहता सन गरुवारी के टाइम हो गइल बा घास काटे के बा हे दादा का हम कहीं है दादा हमरा से कटाई अरे दादा हो कटना बड़े बड़े खूंटी बावे गोड़ा में मैं ढोसी गई बा ये दादा एना कइला तो रे या हमारा सब बुढ़ापा में कटाई हमार तो देहिए नहीं कैसे हमारा तो हमारा तो हंसुआ कैसे धराई है दादा आगे तो गिर जाता गमठी घाम लागता खूब कहाँ गइल सर अइब सर ना रे अरे घास गरुवारी के टाइम हो गई बा रे अरे घास काटे के बा आ गई हम खेत में ओकर पटे नहीं खे कहाँ गइल रे घास काटे के भाई तेरी बात करी है से कटाता अरे केने गइल रे हाँ हमारे तो घास कटाई हो ना चारा जो भैंस के खियावे के बाद टाइम हो गई बा गरुवारी के एक टनिको बुझाता बुढ़ावा का माना कइले रहनी कि नहीं खावे के खेत में ये बुढ़ावा का करे आगे रह जा अरे रुक जा रे होगा भाई घास कटा जा कि तू खेत में आगे बड़ा दौड़ला ते कहाँ रोले है तो हरे एगो गरुवारी के फेर रहला हमरो रहला तू ही बतावो हई खेत में आवत मोर बिलाजी बता का होई हां द्वार पे एगो टाटी भई रहला अरे को वैसे टाइम हो गई रहला गरुवारी के ते रोन के कहाँ गई रहले घूमे रे खेतवा में आगे बड़ा का अरे तू कहाँ गई रहले हम कहीं कहीं रहनी आइल बन किना टाइम तोरा बेरा रहत देख समरत ने घास काटे आगे बड़ा बड़का गरुवारी करे वाला बड़ा जीवन भर कइला तो छोड़ छोड़ हम रुक जा मके काट लेबे ढे घर जा हम काट उठ के ले आइम बस अरे जा ना रे तोरा बुझाता तू जा घर जा घर घर रुक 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 हम काट लेब ना हम ना दे ना तू खेत अरे हम ना दे रुक ना हम काट दे कटा नु को बेटे कहां जोड़े रे मरब कहां जोड़े तोरा बुझाता बुढ़ावा से तोरा के काट देबे ही बेरा कुटिया कुटिया गोई दे तोरा के घर चल हम काट कहां जोड़े रे हम आगे के रह घर चल घर तोरा के फट तोरा के मार अरे बुढ़ावा के हम कहता ना कहां जोड़े रे अरे बाप रे तोरा बुझाता अरे बुढ़ावा चल न ते ले गिर गले ले माजा आ गेल हमर माजा तो तोरा माजा आवता ये बुढ़ावा के घर में ढूंढ बेटा रे चल न तो घर में छोड़ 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 घर चल घर घर छोड़ ना रे घर जा हम काट के ले अरे हम ना दे हम ना दे रुक तो काट लेबे दे घर जी घर चल घर घरे हां ठीक बा रुक रुक झोड़ ना घर चल अरे झोड़ रे हमर मलिया आवती है कि ना बार खेत में तो बोलौले रनिया बुढ़ावा के भगा देले बानी बुढ़ावा के भगा देले बानी बुढ़ावा चल गेल बा मजा आ गेल बा हमर मलिया देखत तनी आवती है कि ना कैसे आ जाइत नु तो मजा आ जाइत का हरियर हरियर मुंड भइल बरे साला मलिया आ जाइत तो मजा आ जाइत खेतवे में अच्छा कहले भी तो इबे करी इतना तो विश्वास ओकरा पर हम करबे करीला आखिर वो हमारे से प्यार करेले बुढ़वा आ जाता पता ना कहाँ खेत में का करे कटा तो थइए नहीं खेगो घसियो के बहाना कर से मिले कर तो बुढ़वा पहले ही खेत में टपक के ऐसन पियवा मोर बारे काटे बरसे में बारे हो ए बाप रे बाप आ गइलू हो का होता कहाँ रहलू बैठो ना है जा पानी लेके आइल दी पानी लेके अइलू कतना हमर ख्याल रखेलू हो त का करे हां पता बा बुढ़वा आई रहल खेतवा में बुढ़वा के खेत देनिया काहे ऐसा ही कि तू अइबू खेतवा में मिले तू कतना ख्याल रखेले नु हमार अच्छा आ तारा धूप ना लगल है तना गोर बार करिया हो जीबू का करी तारा इतना मन करेला का कि हर समय आइले रहेलू ना त का करी तारा पता रहला कि खेतवा में हम हो खो हां जाने नी नु कि तू खेतवे में रह टाइम हो गेल खेतवे में के ना अरे बाप रे बाप तोहरो मजे आवेला हम बड़ा फीकी करी अच्छा छोड़ो ना इतना सुंदर बाड़ी अच्छा करिया हो जी तो फिर ओहो ब्यूटी तार घट जाई एगो त कतना पता नहीं पनिया लियल बड़ू पीली ना पीला बिस्कुट बिस्कुट नहीं खिलिए ना का है खाली पानी लेके आ गई खाली पानी पीबू सोचल को तो मुंह सुखल होई तन चली ना रुको तनी पी लिए घट बैठ बैठने दीजिए। अरे बरसे हम यहाँ मत बैठ अरे क्या हो जाई? दागी लाग जाई गैया गैया खइबो ना करिए सन हके लागी बैठत रे ओही पर तो जानलू हां कतना सुंदर लागत मन करता कि घसिया ना काटी मत काटो। तारा के देखते रही हां मैं इतना सुंदर बनी
अरे चलो तू झूठ बोले ले ही गनिया। अरे अरे पूछूं के बा गिर मत जाइए ऊपर। कितना सुंदर लागत तड़ी हो। तो क्या करी? तो खेता में लोग देखा हो दे। ए दुनिया से काम मतलब कितना सुंदर लागत तड़ी। तो क्या करी सुंदर लगता है? का ओ ठलाली बा है का खजरावटा लगौले बाड़ू है का चूड़ी बा। कौनो देखे सन तो कहसन की बतावा ना है फटीचरा के लभर कैसन भी खेते में आ जाती है मिले इतना सुंदर भी ओ हो हाँ? देख ला। फटीचरा के मेहरारू इतना सुंदर हुई तो के उमर के पतियाला ना कितना सुंदर लगी कबो पटाई। हां ई तो ऊपर वाला के देन बाकी तू पट गेल बड़ू का खूबी देखले बड़ू हमरा में। ए बहुत बतावा तू ऐसा ना गलत टाइम पा गेल बड़ू कोई बूढ़ी बूढ़ावा के तो खेदल ऐसा करता है तो मैं वो ना करे। ए ओई ह सुना ना बुढ़ावा के तो खेदल तो रोज रोज कामे रहे। कहीं बुढ़िया मती आ जाओ खेतवा में हमार बड़ा डर कामे बटे जब देखो बुढ़िया मत आ जाओ खेतवा में। बुढ़िया वाली का खेत। अरे बुढ़िया आज लेट हो गेल बा बरसेम काटे के आ सुनो ना काटे दो ये रुको तनी काटे दो एक काटे दो बात कर हम इन्हीं के कटवाए नहीं है। ए तनी काट लेबे हम जाता नहीं। ए रुको ना बैठो ना रह हम जाता नहीं। बैठो रह ना हम जाता नहीं। बैठो रह ना हम जाता तनी नहीं। हेनिया बैठो ना हमारा खेत से उधर के ना लेल घास उसका जने कहाँ बावे का करत हवे। अरे ते बुढ़ाऊ के घरे भगा देले ते खे कावना के बेटी अरे ते घास खाता रे तक ले ना आयल घास काट के बुढ़ाऊ हमर कप के घरे पहुंच गइल बारन। देखत तनी जाके खेतों में बाकी नहीं खे का जने कहाँ गइल बावे देखत। अरे ते का करत रे बुढ़ाऊ के ते कवे घरे भेज अरे देले बुढ़िया तोरो चैन ना मिला ए का चैन ना मिली कौन है रे कौन के बेटी है रे हां ई कोना के बेटी हो हां ते बुढ़िया ते का करे खेता में गेल बुढ़वा के तो बुढ़ाऊ के भेज के तो दैया का करते ते घास काटता रे आई काटत नहीं के है तना आई काटला के कटला से तार औ बुढ़ऊ आई के कटले हां बुढ़ऊ के खेदनिया करता रे तोर घास ना करे बुढ़ाऊ कप के घरे चल गइल बाड़न। हम तो लेट बड़े तो महीने लगे गई कावना के बेटी ही रे ई कोना के बेटी हां ई कोनो के बेटी है तनी बतियाओ बेटी हइस रे ते का करे आगे खेत नहीं यही 1 घंटा को बुढ़ाऊ के घरे गइला अभी तो घास काटते बड़ा हई हाथ पर घास काटते बड़ा हां कटले नहीं के तार बुढ़ऊ आई के कटले है का घास है ये सब से बुढ़ाऊ काट के गइल हां पूरा हेतना लाइन बोले बनिया बूढ़ी अब ते का के चला उतर हम लइका के डिस्टर्ब करे खातिर। ए बुढ़िया ते इनका मत बना तो मार दम है हंसुआ से ते कौन के बेटी हइस रे जो ते अपने घरे ए ते चल घास लगा मार गरु बैठल रहे हां तो चल सब बुढ़ाऊ करी हन बुढ़ाऊ जी बैठे कोले बड़ा खतर नु हंसुआ हां तो काट दे चल तोरा बुढ़ाऊ बाबूजी से कहत चल हम कहते भगाबू कि ना चल काट दे जो तो ए छोड़ ना रुक ना ई कोना के बेटी है तनी आगे बतियावे अब तो चल जल्दी घास उठा लिया के खेत उठा घास चल ए बुढ़ी तू चल ले चल दे घर चल घास लगे चल उठा बुढ़ी जाई काट दम हंसुआ से जान तब ए बुढ़िया तू चल हम ना उठा मुड़ी पर घास उठा चल वो घास उठा अरे बुढ़ा भाई ऐसे छोड़ के हां हंसुआ ठीक छोड़ है धर में ले हम ले चलते नहीं चल हां ले उठा मुड़ी पर बाप रे बाप अरे कहां चला उठा चल जल्दी घास से उठाई हम औ कतरा बने से गोला से उठावे खातिर लाइके के तू घास चल ए बुढ़िया हाथवा पकड़ हाथवा पकड़ चल घर चल ई बुढ़िया हमर मेरा रुआ से नहीं मिले देती बुढ़िया मेहरुआ से तू बुढ़ाऊ के परेशान कर ले काटत काटत हमर का तारा का पैदा डाल पीरा गई रे माई चल लगा चल माल के चल ए बुढ़िया रुक जा पालवा पहन ले अब बेटे चल जल्दी पे अब बुढ़ावा के चल के काटत नहीं केवड़ो के घर में चल काटत नहीं हां यही खातिर पैदा कर बता रहा चलो चल हां ए बुढ़िया